असलामकुम दोस्तो कहिड़ा हाल आहिनि उम बिल्कुलु ठीकु हूंदा मां आहियां तव्हांजो पंहिंजो दोस्त आरिक अली फ़ोज़ार दोस्तो असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं ईरान जे शहरु तहरान में ही केपिटल आहे ईरान जो ऐं हिते तव्हांखे मां विज़िट कराईंदुमि आयतुल्ला ख़ुमैनी जिते रोज़ो आहे असां हाणे हुन उते मौजूदु आहियूं ऐं तव्हांखे मां विज़िट करायां दोस्तो उहो साम्हूं एतुल्ला खुमैनी साहिब जो रोज़ो आहे ऐं असां हिन वक़्तु उन रोज़े जे ॿाहिरियां मौजूदु बहरहाल हिते दोस्तो कॅमरा जी फ़नी ख़राबी सबबु आवाज़ जो प्रॉब्लम थी वियो जेको आवाज़ु मूं हिन ते वरी डबिंग कयो वॉइस ओवर कयो बहरहाल तव्हांखे जेको आहे वीडियो लाज़मी ॾेखारणु हुयो हीउ पुराणे दौर जे हिसाब सां हिते टेलीफोन अञा बि लॻियल आहिनि ऐं कैपिटल आहे जेको ईरान जो तहिरान ऐं हिते तुलाखोमेनी जो रोज़ो आहे हिकड़ी ॻाल्हि दोस्तो तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त वणकारी तमामु बहितरीनु वणकारी थियल आहे ऐं तमामु तरीक़े सां रोज़ो जेको आहे डिज़ाइन कयो वियो आहे ॾिसी तव्हां तरीक़े सां दोस्तो डिज़ाइन थियल आहे रोज़ो माशाला अंदर बि पाण हाणे हलंदासीं रोज़े जे अंदरु पर हिते कॅमरा जी फ़नी ख़राबी बि सबबु आवाज़ जो प्रॉब्लम थिए पियो इनशा अॻिते हलंदासीं मां अंदर विज़िट करा तो रोजे जो ही रोजे जहाँ बाँ मंजर आन जी वक्त तमाके नज़र अचन पी ो केडी खूबसूरती है बेहतरीन तरीके से डिजाइन किया वो है फरमान भाई भी हल पो ये मूसा गड ईरान जो कैपिटल है तेहरान जो ही वो शख्स आ है उन शख्स जो, रोज जो रोजो है ईरान में इंकलाब आो इमाम खुमैनी रोज़ो ऐं इन जी तारीख़ तव्हांखे गूगल ते बि मिली वेंदी ऐं चवण जो मक़सदु इहो आहे त हिते सरसब ॾिसो तव्हां केॾी ख़ूबसूरती मुल्क आ, रोड ते तव्हांखे ॾिसो त पनो बि नज़र कोन डिज़ाइन थियल रोज़ो तव्हां ॾिसो थियल आहे ऐं अलावा केतिरी वणकारी आहे रोडनि जे मथां इहे दोस्तो इमाम ख़ुमेनी जो रोज़ो असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं इमाम खुमैनी इनकलाब आंदो ईरान में ऐं हे कुझु मंज़र ॿारनि जा फ़ोटेज तव्हांखे ॾेखारियूं था तमामु हिकिड़े ख़ूबसूरत तरीक़े सां रोज़े खे डिज़ाइन कयो वियो आहे असां हिन वक़्तु ईरान जे शहरु तहिरान में मौजूदु आहियूं हे साम्हूं हितां हाणे एंटर थींदासीं हे फीमेल गेट हेॾां उहो मेल गेट आहे ऐं हे कुझु ॿाहिरां मंज़र फ्लैग वग़ैरह लॻल माशाला तमामु ख़ूबसूरत तरीक़े सां माशाला हिते डिज़ाइन कयो नानो बि अचे थो

मट आई मिनी कैमरा उन्होंने न रोकी यह बारह मंजर तुम ी था ए चेकिंग दौरान कैमरा मुझे जेब में रखी इन अस रोजे में अंदर दाखिल रोजे जन्र मंजर आया तुम ताो था जो कैमरा में कुछ प्रॉब्लम थी मुझे में दोस्तों उन वो मुझे वाइस डबिंग करो पे बहरहाल हि रोजे जहा जा अंर तो आयतुल्ला खुबैनी साहब रोज़ो यह अंदरिया भी तक दिखारा तो हि ी खूबसूरती है केडो खूबसूरत हे ो रोज़ो अंदरिया मंजर एतलाखोमन जो जै इंकल नाने नेवारा शौकत कलोड़ो साहब भी बिठो आते ये जो असाजेको ना काफिले जो दोस्त आन सब जहरीन है ईरान जो कैपिटल है तेहरान ही उन शख्स जो रोज़ एक दफो बीह बुझाई जै ईरान में इंकला आंदो माशाल्लाह दोस्तों नानो मुंजो फरमान भाई सब दोस्तों हाँ अस अंदरियाँ रोज़े का निकल यां मंजर ढाई ईरान ज शहर तेरह में मौजूद हुआ से खूबसूरत मंजर हुआ जी हाँ पान वहाँ अलहमदुल्ला कराची में रोज़ो ठयल है मिसाल कैदिया मोहम्मद अली जना साहब जी इंकलब हिन्न आंदो सो तारीख आर अस भी इतने अंदर विजिट किया तिजिट कराया उमेन त हीउ वीडियो तव्हांखे ॾाढो पसंदि आयो हूंदो अगरि पसंदि अचे त असांजे यूट्यूब चैनल सलाम सिंध खे ज़रूरु सब्सक्राइब कयो असांजो फेसबुक पेज आहे उनखे बि ज़रूरु फॉलो लाइक करे छॾियो सो हे मूं सां गॾु शाह ऐं असांजे निसार अहमद चन्ना साहिबीअ सां गॾु हुआ सो वॾी महिरबानी ख़ुशि जो जिते बि हुजो अलाह हाफ़िज़ सब्सक्राइब कयो सलाम सिंध यूट्यूब चैनल खे बेल घंटीअ खे ज़रूरु वॼाईंदा आईंदा बहितरीनु सिआती मुक़ाम वीडियो ॾिसण ऐं लाइ फेसबुक पेज सलाम सिंध खे फॉलो कंदा